कविता टुकडी जगतो नियारी कवी पाईवीर सिंग केंद्री पाव एक कविता पाईवीर सिंग जी दी लिखी होई है इस कविता विच कश्मीर दी सुंदरता बारे दस्या गया है कश्मीर तर्टी दा स्वर्ग है इस दा निर्मान कुदरत दी देवी ने आप कीता है इस तर्टी विच्चों अर्शी रमजां चलक दिया हन कवता पुराने पंजाब नू आवाजां कवी प्रफेसर पूरन सिंग केंदरी पाव एक अवता प्रफेसर पूरन सिंग जी दी लिखी होई है कवी केंदा है के पुराना पंजाबी सब्याचार प्यार सादगी अते खुशियां वाला सी अज दे सब्याचार वेच बेरसी फिकापन अते पैसा परदान हो गया है असी अपनियां सारियां खुशियां गवाल याहन कवी पुराने पंजाबनू अवाज़ा मारदा है के पुराना सब्याचार मुड़ के आजावे कविता वगदे पानी कवी डाक्टर दिवान सिंग काले पानी किंद्री पाव एक अवता डाक्टर दिवान सिंग काले पानी जी दी लिखी होई है कवी कहिंदा है के जिंदगी दा पानी हमेशा चलदा रहना चाईदा है इस दे चल दे रेन विच ही इस दी ताजगी ते विकास है मनुखी जिंदडियां दी एकता ही मनुखानू जियों दे रख दी है ते उन्ना दियां रूहा दियां उडारियां ही उन्ना नू विकास दियां उचियां मन्जलां ते पहुंचाओं दियां हन मनुखनु सदा पाणी वांग अगां ही अगां वदना चाहीदा है कविता ताज महल कवी परफेसर मोहन सिंग केंद्री पाव ताज महल वेखनु बड़ा सुन्दर लगदा है पर इस दी उसारी लई लखा ही मजदूरां उपर जुलम किते गए उननु पुखे रखके जबरी वगार करवाई गई इस लई ताज महल दी सुन्दरता नु असल सुन्दरता नहीं किहा जा सकदा ए एक तोखा है कविता चुम चुम रखो कवी नंदला नूरपुरी केंद्री पाव माता जीतो जी जंग दे मेदान वेच गए अपने वड़ेस पुत्रां साहिब जदा अजीत सेंग ते जुजार सेंग दी बड़े चा आते ती बरता नाल उड़ी का रई सी पर साहिब जद्यां दे जंग वेच शहीद हो जान दी खबर सुनके उस दा मन दुख नाल पर गया